ॻाल्हि आहे त राय ॾियाच नाले हिकिड़ो राजा जूनागढ़ ते राज कंदो। किताब लिखे थो त जूनागढ़ जो किलो वेंतलीअ खां अटकल 8 मेल परे गिरनार जबल जे ओलह तरफ़ आहे। हालांकि ही वाक़ियो जेको आहे सो काठियावाड़ में थी गुज़रियो आहे, पर किताब लिखे थो शाह साहब सॼी दुनिया घुमियो आहे, तंहिं करे थी सघे थो त शाह साहब खे हिन किसे जी वधीक ख़बर हुजे। किताब लिखे थो त जूनागढ़ जो राजा राय ॾियाच जंहिंजी हिकिड़ी भेण हुई जंहिंखे औलाद थींदो ई कोन हो। हिकु ॾियारे हिकिड़ो रमतो फ़क़ीर अची लंघियो, हुनखे सॾु करे थी चवे त साईं तव्हां अलाह वारा फ़क़ीर आहियो, तो दुआ घुरो त अलाह साईं मूंखे को ख़ैर जो पुटड़ो ॾे ऐं मां तव्हांखे जेको घुरंदुसि मां तव्हांखे ॾेई छॾींदुसि। जोगी फ़क़ीर छा कयो, डारो हणी ॿुधाइण लॻो त राणी तोखे पुटड़ो त थींदो ख़ैर जो, पर राय ॾियाच जो सिर वठ। माई हैरान परेशान थी वई त राय ॾियाच जेको हो सो माई जो सॻो भाउ हो। हैरान थी वई जे मुंहिंजे भाउ जो सिर वढे अहिड़ो मूंखे पुट ई न खपे। पर जोगी जो जेको दारो हयो ऐं दुआ घुरी अलाह साईं वटां, उहो भला लिखियो डरे कीअं। हलंदे हलंदे आख़िरकार माई खे ख़ैर जो पुटु ॼमियो। माई खे इहा ॻाल्हि दिलि में हुई त जे इहो वॾो थींदो ऐं मुंहिंजे भाउ जो सिर वठंदो, तंहिं लाइ करे हिन छा कयो जो हुन ॿार खे संजे मखे संदूक में बंदि करे वञी दरिया में फिटो कयो। दरिया में फिटो करण खां बाद दरिया लेरूं खाईंदो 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 उहो ॿारड़ो जेको संदूक में लुड़ंदो लुड़ंदो वञी कंहिं जाइ ते पहुतो। उते जा जेके माण्हू हुआ उन्हनि मां हिकु माई ऐं हिकिड़ो माण्हू जेके ज़ात जा चारण हुआ, उन संदूक खे ॾिसी वरितो ऐं खोले ॾिठाऊं त मार हिन में त नंढड़ो ॿारु सुहिणो हसीन पियो आहे। सो हुननि खे बि औलाद जी ॾाढी सिक हुई, सो वञी हिन खे पाले वॾो कयां। वॾो थियो हिन छोकिरे छा कयो जो जंगलनि में जानवर मेंहियूं गऊं चारींदे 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 हिकु ॾियारे छा थो ॾिसे जो को हिते जोगी आयो हुजे जंहिं हुन हरण जो शिकार करे गोश्त खाए ऐं जेके आंडा हुआसीं मथे वण जे मथे उछलिया छॾे। जॾहिं हवा लॻंदी हुई तॾहिं हुन कंदुनि मां अहिड़ो त मिठो आवाज़ ईंदो हो जो सभु जानवर अची सिर झुकाइनि, मां जेको आहे शिकार न करियो ऐं मां पाणी शिकार करे तव्हांजो पेट पाड़ींदुमि। इहो सुरंदो जेको सो बीजल जो बीजल हिन सुरंदे खे वॼाईंदो हो जबलनि ऐं जंगलनि में, ऐं रोज़ हिकिड़ो ॿ हरण जो शिकार करे अची पंहिंजे माइटनि खे खाराईंदो। वक़्तु गुज़रंदो रहियो, हिन जे सुरंदे जी हाक सॼी दुनिया में मशहूर थी वई। हिकु ॾियारे छा थियो जो राजा अने राय लिखनि था त हुन पड़ो फेराए छॾियो त राय ॾियाच जो जेको सिर वठी ईंदो उहो जेको दान घुरंदो मूंखां, जेको इनाम घुरंदो मां हाज़िर करे ॾींदो। इहो पड़ो फिरंदे फिरंदे अची हिन चारण वटि पहुतो। चारण जी ज़ाल छा कयो, इहो कोल वठी खणी पाण रखियईं। बीजल जो अचे हिनखे ॾिसे पुछण लॻो बाबा छा आहे, त माई चवण लॻी इहो मूं कोल वरितो आहे बादशाह जो ऐं सो इहो कमु पाण खे करिणो आहे। हाणे वीचारो परेशान थी वियो जे असीं नथा करियूं इहो कमु त बादशाह असांजो ॼण बचो पीड़ा छॾींदो। सो कीनरो कुले ते करे वञी गिरनार सुरंदो वॼाईंदो रहियो। राजा कंहिं महिल दरीअ मां मुंहुं कढी ॾिसे त छा थो ॾिसे हिकिड़ो जोगी फ़क़ीर आहे
ऐं सुरंदो हथ में आयसि, ॾाढो सुहिणो सुठो पियो वॼाए, मन मोहींदड़ आवाज़ पियो निकिरे, तो बादशाह बि हुनजे मथे हिरखी पियो ऐं चारण खे मथे घुराए चयईं त घुर मंगणा तोखे छा खपे? बीजल चयो त बादशाह सलामत, मूंखे तोसां हिकिड़ी ॻुझी ॻाल्हि करणी आहे, सोचे तूं मथे घुराईं त मां तोसां करियां। हुकुम थियो बादशाह जो बाननि खे, तने बीजल खे मथे वठी अचो। हाणे हिकिड़ो बीजल हुजे, सुरदो पियो वॼाए ऐं साम्हूं राय ॾियाज बादशाह वेठो हुजे। सुरदो वॼाईंदे वॼाईंदे हिन जो अहिड़ो मन मोहे विधो, आख़िर में पुछण लॻो त तोखे फ़क़ीर छा घुरिजे? माल खपे तोखे, दौलत खपे, पैसा खपनि, छा घुरिजे? बीजल चयो त मूंखे कुझु बि न खपे, तुंहिंजो जेको सिर आहे तुंहिंजो सवाल ईअं थो ॾियां तूं मूंखे ॾिए, छो त मां नालो ॿुधी आयो आहियां त तूं अहिड़ो बादशाह आहीं, तोखां जेकी घुरिजे तो तूं ॾेई थी छॾी। जेको परदेसां पंध करे हो, परदेसां पंध करे ॿुधी आयो आहियां शान, हा तुंहिंजो नालो ॿुधी आयो आहियां, तो मंगा कहिड़ी मत सियां त निसोरो नादान, सो को ॾियारियो ॾाण जो मुंहिंजी न तमां खे तर्क करे हो। चथो पाठ पहिरीं राति जो पाठ पहिरीं राति जो पाठ पहिरीं राति जो वञी गिड़ पासे गायो, थियो गुलगुलो गिरनार में त को अताई आयो, सालिक साध सूद सीखी जो कमायो, हिन बीजल बोलायो त सिर सवाल आया। सॼी राति न सुरदो वॼायो, चवे थो त बीजल खे बि राति जो बीजल खे बि राति जो बीजल खे बि राति जो सॾायो सुल्तान, लॻो तागे कोन आयो फेरे तुंहिंजे बान, इलाही मोट फ़क़ीर आया, इलाही रमतो फ़क़ीर आया, जोगी आया, पर तूं जहिड़ो कोन आयो। अॻे कोन आयो भेरे तुंहिंजे बान, मूं वटि माल मता जी हिते कमी आहे कान, तो दस ॾींहं मंगणा ज़रूर कंदा दान, हाणे मियां महिरबान चोरे चंग चइजी के बीजल चवण लॻो, ला ला जथो परदेसां पंध करे हो, चवे थो परदेसां पंध करे हली आयो हिते, हाणे जहाज कुबोज ते सिर जूं सदाऊं हणे सिर मंगे, सिर घुरे सिर रे थे न सलाम, ग़रीब न गुज़रे थो मारे मीर मलाह, हित नायो नवाबन जा सोलो कढी पियो सां, हाणे ख़ालिक सॼे सुबा तोखे कोन छॾींदो किथे किताब लिखे थो
त राय ॾियाज पंहिंजी ज़ाल जो सिर वटे ॾिनो, पंहिंजे पुट जो सिर वटे ॾिनो, पंहिंजे गोली जो सिर वटे ॾिनो, पंहिंजे गोले जो सिर वटे ॾिनो, बानी जो सिर वटे ॾिनो। पर ही मंगणार छा थो चवे, जेथो 100 सिरनि जो पाए जेथो 100 सिरनि जो पाया जहिन तंद बराबर तोरियां तो टलो डाई थे जॾा बीजल बुराए। जेतो हे सिर 10 12 15 पर 100 सिर जे मूंखे ॾिए तब हुन सिर जे मट कोन आहे। जेथो 100 सिरनि जो पाया जे तंद बराबर तोरियां तो टलो डाई थे जॾा बीजल बुराए। हाणे सखणो हटाए मुंहिंजे सिर में सजण नाहे की जॾहिं राय ॾियाच जो चवणु मञियो, राय ॾियाच चवणु लॻो त तोखे मरणो त आहे हिकिड़े ॾींहुं, पर मुंहिंजो जन में भलो थो थिए त मूंखे सिर छो नथो ॾिए। हाणे सिर ॾियण खां पोइ छा थो थिए, जेथो गुल छिनो गिरनार जो चवंदा आहिनि त 100 भले मरे पर 100 जो पालण वारो न मरे। 100 भले मरी वञनि पर जेको पाले थो उहो न मरे। हाणे बादशाह मरी वियो, रईत जेका आहे सा यतीम थी वई न, ऐं हू हिकिड़ो चमन जो गुलाब हो गुलो शाह साहब चवे थो, जेथो गुल छिनो गिरनार जो हाणे पिटण थियूं पिटी सैसी सोरठ जहिड़ियूं सारी चोटा चाण हथ में सिर सिंगारियो राय ॾिया जो सिर बादशाह जो सिर हो न, हुनखे अतर मुश्क बीर हाणी सिंगारे चादरूं विझी गुलनि जूं ऐं थाल में विझी हुनखे बीजल खे ॾिनो। जेथो चोटा चाण हथ में सिर सिंगारियो ॾीन नारियूं नाड करीन राजा रात रमी गयो। छॾे गिरनार राजा रात रमी गयो। छॾे गिरनार राजा रात रमी गयो। हीअ पेशकश कासम सुमरो यूट्यूब चैनल तां ॿुधी रहिया आहियो। अल्लाह जी आस करे हो अल्लाह जी आस करे हलियो ही आई चारण बदा चंग खे हिकिड़ा झूड़ा ॿिया जाही डोली रालिया जिन डूरा पे ॾिठाई वेल तूं वाहिद खे तंहिं वेर कयाई हाणे सबा जा साईं तूं रारी जाए राग राजा जे रंग महल में हो परन कढिया ते पार राजा रात रमी गयो। गिरनार राजा रात रमी गयो।
सोरठ मुई सुख थियो छा सा चवे थो त सोरठ मुई सुख थियो खेमा खया खेगार हाणे न को राज न रूप हो न का हुई नी कंदन मंझ तवार तिहां पोइ मंगल हार ॾिनोसि विद्या चखे चवे थो सोरठ मुई सुख थियो वरी खेमा हया खेगार वरी राग रूप थोरी थी तंदन मंझ तवार तिहां पोइ मंगल हार ॾिनोसि विद्या चखे जतो न साध सुरद में अहिड़ो मिठो आवाज़ हो जिनी शाह साहब तारीफ़ थो करे जतो साध सुणी हो सरहा थियड़ा साध सुणी सरहा थियड़ा हो तुर्त थिया से तयार हो यार तुर्त थिया से तयार हो यार हो तुर्त थिया से तयार अंधारा जतो मोटी मंगलहार हो चवे तो मोटी मंगलहार तू शाल मचे कॾहिं छा चवे तो अठी पर अजल जो कुंडो मजिक पार जंहिं तो सभु जमार हया छट पंडन गज़ब थियो अर्श मथे वावेला मची वई जतो सिर लथे खां साजन जे सिर लथे खां साजन जे आई अर्श मथो अधिकार राजा आई अर्श मथो अधिकार राजा लाल लतीफ चवे आयो इलाही इसरार राजा आयो इलाही इसरार राजा दम न हिकिड़ो लटे लोड़ लतन सां अलाह तोखे जोड़ींदा जानी कोड रही कानी हो मिली आहे सिर सभु हो यादि करता यादि थिए लाए नवान थोरी यादगिरी यार जे थोरी
यादगिरी यार जे पूरा कटण हिते ॾींहड़ा ओ यादि करता यादि आनी नाहे जवानी यादि करता यादि ॾियण नाहे जवानी विसारी दे तविसरी ओ तू बुरी दे वेसरा जा विसारी दे तविसरी ओ तू बुरी दे वेसरा ओ फज़कुरूनी फिल हकीकत फज़कुरूनी फिल हकीकत ओ फज़कुरूनी फिल हकीकत ओ सुणू है सनीहड़ा याद करता याद विसारी दे तविसरी ओ तू बुरी दे वेसरा जा विसारी दे तविसरी ओ तू बुरी दे वेसरा ओ फज़कुरूनी फिल हकीकत फज़कुरूनी फिल हकीकत ओ फज़कुरूनी फिल हकीकत ओ सुणू है सनीहड़ा याद करता याद